बहुत सारा किधर यहाँ आला तो नोनी सब जे यहाँ आलथिन, हमने सभी तो स्कूलिया किधर लगथिन, तो अपने के स्कूल कहा ले पाठा? स्कूल है खातरे पाठा कि बढ़िया से पढ़ी लिखी के एगो कोनो काज धरी के एगो कोनो बेस्ट जगह रहते। लेकिन अभी तक सरकार में एगो नियोजन नीति लेके आयल है 60-40, यानी 60 गो झारखंड के और 40 गो ऑल ओवर इंडिया के, जबकि गोटे भारत देश से कहीं ऐसा नियम ना है। कहीं दोसर राज्य में 10 गो देख, कहीं 5 गो देख, कहीं 15 गो देख, लेकिन हमने राज्य के नियम किया हो अब पता नहीं हमने जे लग गिला के हमने चुनी के भेजा है, ओखनी करो की सोच है, ओखनी चुप मारी रहती। आज सबसे पहला बात ये आंदोलन कर वजह से कम नूतन किधर के लिए बच के लिए सीखी गए थे, अपन हक अधिकार के बात करे लागल थे। हालांकि अभी लड़ाई बहुत लंबा है, काहे कि आज बहुत दिन से हमनी ई लोग गिला जे लोग गिला हमरा राज्य के लगथिन नहीं कब्जा करी के रखा लाथिन। आज चाहे 1932 के खतियान के लड़ाई रहो, भाषा के लड़ाई रहो, अपन पहचान के लड़ाई रहो, रोजगार के लड़ाई रहो, सब लड़ाई इतना आसान नहीं लगे। तो सही खातिर आज जो भी लोग के एक प्रत्येक ढंग के आज बुझे है, तो जब तक बुझबा ना आए, तो जब तक समझबा ना आए, लड़ाई लड़बा कैसे? आज हमने निर्णायक घड़ी में आए हैं, आज हमने के ई लड़ाई टी लगे, हमने नीचे खातिर नहीं लगो, कहा कि मोटा मोटी जितना पुराना लोग कहा कि 40 बच्चर 50 बच्चर भय गला है, ई लड़ाई टी लगो आने वाला पीढ़ी खातिर। जन किधर के लागू बाटे वैसा लाखो, जन किधर के लगे कोराई लेके आएला ओखनी खातिर लड़ाई टी लगे। यदि अपने खातिर लड़ी के दई के नहीं जावा तो कुछ मास्टर है। आज हर जगह देखा कितना अन्याय भय रहा है। काले अपनी रोंगटा फैक्ट्री है, यहाँ मांडवे ब्लॉक लगे बुढ़ा खाप में जमीन हमने किया है, जगह हमने लगा है, are माने उल्टा कंपनी के धुआं से कोनो किधर कैंसर है के बीमार है के डेथ करी जाए, वहां का साग सब्जी जो है वह सैला करिया है, वह चार तक करिया है, वह है। यानी कुल मिलाई के चारों तरफ से झारखंड में शोषण भय रहा है, झारखंड के लोग के साथ अन्याय भय रहा है। तो सही खातिर अन्याय गिला से लड़ा कहो, अपन अधिकार के पावे खातिर लड़ा कहो, तो आज सोभिन के जाने हैं तो कि लड़ाई की ना लड़े। अब चूंकि भारत एक लोकतांत्रिक देश लगा है, पहला प्रयास कर यहाँ के लोकतंत्र के माध्यम से लड़ाई की बदलाव करे के। लोकतंत्र माने अपन वोट। आज एगो डॉक्टर के काम लगे इलाज करना, एगो मास्टर के काम लगे किधर के पढ़ाना, लेकिन विधायक के की काम लगे এটা हमने विधायकों में ना जाना और हमरानियों ना जाने। से खातिर हमने कितना दुर्दशा भय रहा। विधायक के काम यहाँ क्या बताओ कि भौजे यहाँ आना, दो चार पैसा चंदा दे देना, हमारे फोन के दिया पर उठा ले तो और बढ़िया बात है, या फिर कोई फुटबॉल के मैच में आना फीता काट देना, और हमने हटा सोची के तो आप विधायक चुना। अरे भाई काम मिला तो मुखियाओं का है, सड़क तो मुखियाओं बनाए दे, नाली तो मुखियाओं बनाए दे। विधायक के काम में विधि बनाना, पॉलिसी बनाना, और पॉलिसी यानी हमारे खातिर जे लोग के द्वारा वोट देना हो, तो वोट तो हमरा नहीं दिला है, तो फिर 60-40 क्या बनते? 40 को गोटे इंडिया खातिर क्या उगले वोट डाला है? बिहार एक लोग के लिए हमने विधायक के वोट डाला है ना, बंगाल एक लोग के लिए यहाँ विधायक के वोट डाला है, तो फिर ओकर खातिर 40% का है, ओकर खातिर 40% का है। जब तेरा वोट हमें डलायो, तोरा जितायल हमें आयो, तो कोई हमार खातिर ना पॉलिसी बनावे। तो सही खातिर आज अपनी का हटाओ बताए बताओ बेटा जाने है तो कि भाई अब विधायक के काम की लगे, डॉक्टर के काम की लगे, इंजीनियर के काम की लगे, लेकिन हमने आज तक नहीं जाना कि विधायक के काम की लगे। आज हमने दुर्दशा का कारण हटाया। तो सही खातिर अबरी विशेष ध्यान रखिए अपन मत के, ताकि आज मत से ही नीति नियम बन सकल है। और साथ ही साथ चूंकि आज ये राज अलग भवे में हमने के अलग भाषा अलग संस्कृति के भी योगदान है, तो अपन भाषा संस्कृति के भी लोग के जीवंत रखना चाहिए। ताकि हमने के भाषा को कहावत कहल गेल है कि जे मानुष एक भाषा हराए से मानुष एक दिशा हराए। आज मोटा मोटी देखिए जहाँ जहाँ कोलफील्ड, जहाँ जहाँ फैक्ट्री लगल, अब बहुत सारे बाहर के लोग आए थे, लेकिन एक बात कहा जे बाहर एक लोग के लिए हुआ है कि बसला हमनी ओकरा अपन भाषा सिखाए पारला या फिर अपन एको पर्व त्योहार हमनी के सिखाए पारले, करम रो, टुसु रो, जितिया रो, सरुर रो, मंगरा रो, कुछ सिखाए पारला। और तुम्हें जाके देखा बाहर एक लोग के लिए तो प्रदेश से के हिया रहल है, तोरा अपन भाषा, अपन बोली वचन, अपन रंग रूप सिखाए देला। तो कोई भी इंसान यदि गुलाम है ना, तो ओकर रीजन एगो हटाव रहा है। अच्छा तोहनी कौवा देखल? सोबीन देखल बा, कारी रंग के है बेचारा, भले करिया रंग के है, लेकिन वो जो काव काव करे ना, এটা अपन নিজের मायक भाषा लगे। सही खातिर देखिया कौवा के आज पारस गाछे पे भाग, तो 2 दिन बाद पीपर गाछे पे भाग, तीसरा दिन बोर गाछे पे भाग, आज रामगढ़ में तो कल अपने हजारीबाग में पहले कौवा टिके, यानी वो आजाद रहे। भले वो करिया है, लेकिन काव काव कर मायक भाषा लगाए, से खातिर बेचारा कौवा हमेशा आजाद रहे। लेकिन तो सुगा के देखा, सुगा सुगा बुझा ना, तोता, ओकरा लोग के पिंजरा में भरी के रखते, काहे न लोग के भाषा नकल करे। तो से खातिर आजा अभी तो तुमने के डिपेंड कर रहो कि आजाद रहना हो कि सुगा टक नहीं एगो पिंजरा में रहना हो, भले करिया ही सही, कौवा ही सही, काव काव ही सही, आजाद रहना चाहिए। जिंदाबाद जिंदाबाद। तो सह खातिर प्रयास करा अपन संस्कृति के भी ई आंदोलन के माध्यम से जीवंत करे के अवसर आयल हो। यानी बीते जे 22 साल पार भले एकर में मोटा मोटी झारखंड के लोग 2-4% छाड़ी के बाकी लोग के लिए मुर्दा हलथिन। 2-4 गो लोग जतनी संपन्न हलै, जे लोग के लिए नेता मंत्री 2-4 गो अफसर हलथिन, हम लोग के लिए यदि झारखंड के लागलै तो मोटा मोटी अपने ढंग से रहल, बाकी लोग तो माने एकदम गुलाम टाइप के रहल। दरोगा टीम चल जाओ, बीडीओ ऑफिस चल जाओ तो माथा झुकाए के बात कर रहल। यानी कुल मिलाए के आंदोलन के माध्यम से कि एकर भविष्य में परिणाम आते उतना मायने न है, लेकिन वर्तमान में इटा परिणाम आयल है कि कम से कम हमने के लोग जिंदा है के प्रयास के बाद एक तरह से मुर्दे हैं हमने। अभी मोटा मोटी देखा ना शादी ब्याह के दिन लगे, इस साल बुझाए कि मोटा मोटी बढ़िया गीत झारखंड गीत गिला बाज तो, लेकिन एक साल पहले याद करा कितना खराब खराब बेकार गीत बाजे हले, बाजा हले कि नहीं। एक तो पैसा इतना बड़ा डीजे हमार अपन पैसा से आना ला, पंडाल हमार पैसा के लगे, बहनटियो हमार लगे, और रामगढ़ जिला में गाना बाजो आरा जिला उखाड़ देबो। हमरा ओकर गाना डी से शिकायत नहीं थे, कोनो शिकायत ओकर गाना से ना है भाई, ओकर ना कहिए दले आरा जिला तो जंडे आरा जिला है तने बाजत चाहिए ना। बताओ तो रामगढ़िया गाना आरा जिला में बाजे बाजे, ऊपर से आरो उल्टा कि मने कनवा ऐसे देखाओ, कपनवा ऐसे देखाओ, पेटवा ऐसे देखाओ, ले देखे को बेटी छोक अपमान भेव है। एक तरह से अपनी मुर्दे हलाना वो जिंदा टा जिंदा दे के की फायदा हो जाएगो। माने एक तरह बहन के विदाई कर रहा, एक तरह बहन के बियाह कर रहा, उल्टा डीजे में गाना बाजो, एगो बहन के अपमान के लेके हकत हमें कहलियो ये आंदोलन टाइम कायल की भेते परिणाम मायने ना है, लेकिन कम से कम लोग के एगो जिंदा है के अवसर मिलल है, अपन आप के जगाए के, अपन आप के बचाए के, हर तरह से रोजगार के बात कर, नीति नियोजन के बात कर, संवैधानिक बात कर, हर तरह से आंदोलन के माध्यम से लोग के एगो जागरूकता लेके आयल है। कम से कम जाने एगो छोटा माने 5वां 6ठा क्लास के गिदर में समझ रहा है अभी कि 1932 के खतियान का है जरूरी है, नियोजन पॉलिसी का है जरूरी है, तो सह खातिर का मकसद है कि कम से कम मुर्दा लोग गिला के जिंदा करना। और मोटा मोटी हमने कुछ ना कुछ बदलाव भेला है आज एक साल के दरमियान, हालांकि चुनावी बदलाव अभी तक नहीं भेला है, कारण उठा में समय लगता है, लेकिन बाकी बदलाव भेला है। छोड़े दी कोई बात नहीं, हमने के आंदोलन में एगो मुद्दा हटो है, अपने लोग लगे ये आंदोलन के मुद्दा एगो हटो लगे, इटा 2 मिनट बात कर दादो प्रणाम। छोड़ छोड़ आ गया ना, आराम से रह दी अपने लोग लड़की घर में। हमने इस सिस्टम मिला हमने माने पुराना है इस सिस्टम मिला हमने नहीं रख लेते इतना दुर्दशा हमने नहीं रख लेते। नहीं दादा आप कहीं मत जाइए, आप सुन के जाइएगा, आप सुन के जाइएगा। आओ अच्छा दादा सुनिए ना, ना ठीक है, हम लोग चुनाव लड़ने नहीं आए दादा। अच्छा सुनिए सुनिए एक बात, अब सुन सुनना दादा, देखा दादा कोनो दोष ना है की करबा, झारखंड के लोग के नियति में दोष मने हलै। हमने जे आंदोलन लगे ओकर में एगो मुद्दा हटाव है कि कम से कम जितना नया पीढ़ी है अपन अधिकार के लड़ के तबे ले सकल है जब थोड़ा सा शराब बंद होना चाहिए। Are शराब ही खातिर बंद होना चाहिए। मानी के चला अभी 1932 के खतियान के बात में वो है। चलो सरकार कोनो दिन 1932 खतियान अभी विधानसभा में बात भेलै, चल राज्यपाल ने रिजेक्ट कर दिले, यानी कोनो प्रयास फेर से हेतै 2-4 गो संशोधन करके, और कोनो दिन यदि 1932 के खतियान लागू भये गेलै, लेकिन यदि हमने के लोग सचेत नहीं रहते, हमने के लोग में जानकारी नहीं रहता है, तो 32 के खतियान के 32 गो फाड़ा भी भय जाते। और एक समय भेल है, आज हमने के लोग में दूरदर्शी सोच ना हले। आज जितना भी कोलियरी साइड में जितना हमने के जमीन गेला है, हमने के लोग तंग कर हमारे बाप एक बेटा है। सही बात, हमने कृषि करे वाला लोग लगले, हमने खेती करे वाला लोग लगले, हमने के इतना आइडिया ना हले कि है खेतवा कर बीच में एगो फोर लाइन पार भ जतै और वहां बिजनेस भी करना चाहिए। तो हमने दूर तक सोचना हले। तो से खातिर हमने इस आंदोलन के उद्देश्य एगो हटो लगो, खासकर नया पीढ़ी के संदेश लगे कि शराब में थोड़ा सा कंट्रोल करना चाहिए। कारण की है कि आज हमने यदि नुकसान भेला है, चाहे चुनावी नुकसान रहो, सामाजिक नुकसान रहो, आर्थिक नुकसान रहो, तो ओकर में शराब के भी रोल है। और सबसे ज्यादा नुकसान तो my मौसी तोहनी के भेवो कि नहीं? तो तोहनी के खातिर आवाज बुलंद करना चाहिए, आंदोलन करना चाहिए। हमने तोहनी के साथ आयो, इटा में हर तरह से नुकसान है। तो सही खातिर जितना भी दादा सब यहाँ उपस्थित है, हालांकि आज तो थोड़ा सा मोटा मोटी ही हम ठीक है देखे पाइलो, अब राती की कंडीशन है पता ना है, लेकिन बाकी हमें जितना सभा में के लिए दिने में लगभग माने 30-40% हम पीले रहा था दिने, राती तो बात चढ़िए दी। खैर हमें उम्मीद करे यहाँ ऐसा लोग ना है, तुम बढ़िया बात है। नहीं यहाँ एक जन तक पहले दादा चल गए। तो से खातिर देखा पहला निवेदन हमारे हटाए रहता है कि एक बात कहा, सभी अपन परिवार से प्रेम करा कि ना गिदर बुतरू से? दादा के लगता है ये तोहरा नहीं के नहीं कही, ताकि चूंकि हम शराब के विषय में बात कर रहे हैं, तो जितना भी दादा सब जब पिया हा तो उन्हीं से हटाए एगो मने प्रश्न है कि अपन परिवार से अपन छोवा गिला से प्रेम है कि नहीं है। यदि प्रेम है तो हमार मानना चाहिए अपने के पीना नहीं चाहिए। ई खातिर कि केवल पी नहीं रहा है, बहुत बड़ा बीमारी लेके आ रहा है, ओकर असर लीवर में पड़ता है, और लीवर के खर्चा कम से कम 5 लाख 10 लाख तक हमें लीवर के इलाज हुआ है। और ऊपर से अमिताभ बच्चन तो लागे नहीं कि बांदर के पेट पे लीवर से लगा देता। सिर्फ एगो अमिताभ बच्चन के बारे में हमें जाना है लीवर खराब भेल ओकरा बांदर के पेट लगल गेलो। बाकी बताओ हमने उतना संपन्न है, हमने खोड़िया में 50 गो टाका ना है और हमने 5 लाख के बीमारी लेके आओ। तो सही खातिर निवेदन हटाई करबो, सुधार तबे रहतो, केवल विधानसभा में नियम बने से सुधार नहीं रहतो। अगर कोई गांव में अगर जागरूक नहीं रहे, योजना तो बहुत सारा केंद्र में बना है, रांची राजधानी में बना है, लेकिन गांव आवे तो काहे योजना के लिए बेकार हो जाए, कहीं ग्रामीण आदमी ओकरा एक्सेप्ट करे के माने मूड में ना हो। राजीव गांधी हटे का लगना कि हम केंद्र से तो 1 रुपया भेजते हैं, लेकिन गांव जाते जाते वो 15 पैसा बचता है। तो बीच में जो लोग आते हैं गांव वाले उनसे लड़ने में सक्षम नहीं है, क्योंकि वो स्वयं अपने पांव में खड़े नहीं है। दिन में तो ठीक ठाक आओ, लेकिन जैसी मेरा डूब तो बुझे भी नहीं करता कि हमें गाँव आए, बुझे तो मधुशाला में ही। तो से खातिर इटा से सबसे ज्यादा नुकसान तो नहीं भेवा हो, गिदर बुत्र नुकसान हो, तोहनी करो सम्मान में भी नुकसान हो, जकर तकठिन तोरा गाइड दिए लगो हमारे लगो, तो तोहनी सम्मान है कि नहीं? दुनिया में अगर सबसे ज्यादा सम्मान को तो स्त्री होना चाहिए, होना चाहिए कि नहीं? दुनिया में सबसे ज्यादा अगर सम्मान तो होना चाहिए तो स्त्री के होना चाहिए, लेकिन जितना पियक्कड़ लोग आओ सबसे पहला अपमान अगर करतो तो स्त्री के करतो। स्त्री के सम्मान है खातिर होना चाहिए ना कि हम देखा इतना इतना पुरुष आयल है, पुरुष के लाके देखल बाद केहू कहे पड़ते कि ककरो पुरुष लगे, लेकिन स्त्री के लाके देखल बाद कह दे तो फलना जैसने भी लगे, अगर टिकुआ चूड़िया सब बता देते कि बच्चा ककरो लगे, इतना वो दुनिया में सहाल है। तो सही खातिर अगर सम्मान की कोई हकदार है तो वो स्त्री है सबसे पहले। और इटा तोहनी का जिम्मा हो, माए मौसी काकी जेठी सब दरुआ बंद करना तोहनी का जिम्मा हो, क्योंकि देखा झारखंड नवनिर्माण तबे रहता है। हमनी मंच में हजार कतनो भाषण देवे आज दे रही साल भर से हमनी आज झारखंड के शायद 2-4 गो जिला है जहां तक हमनी नहीं गेलिए, वहां भी जाबे करबे, लेकिन अगर हमनी कही के गए और उगला अगर इम्प्लीमेंट ना भेते लोग मानते नहीं तो फिर कोई फायदा ना है। से खातिर पहला अगर कुछ बदलाव करना है तो हमने अपन बीच से बदलाव करना है। जन पैसवा से हमने दरुआ पिया है तो पैसा से किताब कॉपी लेके गिदरन के पढ़वा तब जाके बदलाव होते। और एक बात सीधा सा बात है, हमें यही खातिर कहलियो कि my मौसी सब तोहनी के शराब या फिर दारू बंद करे में योगदान दिया को, कि दरुआ किसे बना हो, महुआ से ना, महुआ तो तोहनी के हिस्सा लगो, तोहनी के हिस्सा नहीं लगो। आम भी महुआ भी भेवा है, हिंदे भेवा है, भेवा है ना। तो आम से ककर भेवा है, लड़का के भेवा है। तो लड़कन जे जे पिया ओखनी के साथ दे दे, चाहे तोर दादा लागो, चाहे तोर पति लागो, चाहे काका लागो, चाहे मामा या मौसा, कि हमरा तोरा पिए के से कोई शिकायत ना हो। तोर हिस्सा में हमने पुरखा में आम बांटल हो, यदि आम के तो चटनी बनाओ, पीस भत्ता कर, और अगर से अगर पानी दे के कोन्हा दे के अगर दारू बनवे पारे पी, तोरा के मना नहीं कर लो। बाकी महुआ तो हमने के हिस्सा में लागो, जे करना हमने करबो। लागा नहीं, नियम है ना, नियम है ना। जब नियम ही है देखे ना कितना अच्छा नियम है कि भाई महिला एक दने बैठा लो, मर्दाना एक दने हो कि नहीं, नियम है ना। तो समाज में नियम है, कोई भी समाज बिना नियम से, चाहे स्कूल रहे, कॉलेज रहे, फुटबॉल के मैदान रहे, क्रिकेट खेल, चाहे कुछ भी कर, बिना नियम से कुछ ना चले। तो हमनी के सामाजिक व्यवस्था है, ऑटो एगो नियम से चला है, टूटा में एगो नियम है, बंटवारा है कि मर्दाना हार जोतते और महिला रोकते है ना। यदि पूजो भेवा है तो मर्दाना सब बलि दे हथिन और महिला सब पीठा बनवा हथिन। नियम है ना कि नियम उल्टा भला कि महिला बलि दिए गेले और मर्दाना पीठा बनवे एले, कि मने मर्दाना रोपे एले और मेहरारू जोते गेले, नियम उल्टा भला। तो जब ई नियम चल रहा है जिसने के तसने, तो आम और महुआ के नियमों चलना चाहिए कि नहीं चलना चाहिए। तो भैया तोहनी के हिस्सा लगो, बाकी तोहनी जैसने करना। तो सह खातिर हमें अटे निवेदन करबो। अब चूंकि आम और महुआ के जब हम बात कर लिए तो संस्कृति के भी बात आए, चूंकि अभी शादी ब्याह के समय भी लगे, तो थोड़ा सा हम विषय में बात कर दे कि भाई आखिर हमने जो पूर्वज हले तो लड़का के शादी आम से लड़की के महुआसी क्या करल, कोई तो कारण होते। दादी दादी साहब बतेबा तो नहीं, जगह दो चार बार चूल पाकल हो, दादी तो बतेबी आरो तो कछुआ है ना हमने गांव में, आरो तो गाछ है ना, बहुत सारा पेड़ है, जगह पीपल के पेड़ है, जाम के है, कटहर के है ना। तो भाई आम की काय सेलेक्ट करल गेले और महुआ की काय सेलेक्ट करल गेले, कुछ तो कारण होते। क्योंकि देख हमनी झारखंड के जे भी समाज के लोग, झारखंड में विभिन्न विभिन्न समाज भाषा के लोग होते, ओखनी जे कल्चर है उटा कोई ना कोई अर्थ है। हमनी भले कम पढ़ल लिखल हलिए, हमनी वन में रह लिए, जंगल में रह लिए, लेकिन हमने जे भी नियम बनवा लिए और कोई ना कोई अर्थ है, बिना मतलब के हमने कोई नियम ना है। तो भाई आम ही खातिर है ना, ये कभी भी देखिए आम के जो गाछ हो ना वो पूरा झड़तो ना है, आम के गाछ से कभी भी देखिए पूरा ना झड़तो। अभी देखा पारास में फूल दल, पारास के गाछो गोटे टकला हो जात रहो, गोटे टकला भतो फिर नया पत्ता धरतो फिर फूल धरतो, लेकिन आम के पेड़ में हो क्यों कभी पूरा पत्ता नहीं झड़तो। तो आम के शादी हमने पूर्वज समय लड़का से खातिर करेले कि ओकर माध्यम से ओकरा को संदेश देले कि जैसा आम के पेड़ पूरा ना झरो, यानी सबके कोनो भी परिस्थिति रहो हमेशा छाया देतो, इसलिए एगो पुरुष के काम लगो परिवार के छाया देना, तो अधीन पूरा परिवार रहो। तो भाई हमने सामाजिक संदेश, अब एक में वैज्ञानिक संदेश भी है। अमेरिका के वैज्ञानिक में प्रमाण कर रहे, दावा कर रहे कि यदि कोई पुरुष के या तो चाय रहे, या तो गरम पानी रहे, या तो गरम मार रहे, माने कोई भी पिए के सामान ओकर में यदि आम के पत्ता या डाली ओकरा कचेट के पीस के अगर पिला देबी तो ओकर से की भेतो, ओकर बच्चा जब जन्म भेतो तो विकलांगता के असर कम रहतो। এটা साइंटिफिक प्रमाण हो। यानी हमने जो आम ब्याह भी करा ना तो ऐसे ओरी बोरी यार मजाक में देखने खातिर नहीं लगे। जैसे अभी तो बहुत सारे लोग देखने खातिर डीजे बजाए दो, पंडाल बड़ा बड़ा खाना खियाए दो, लेकिन हमने जो भी कल्चर हो तो दियो तरह से मतलब हो, सामाजिक भी हो और वैज्ञानिक भी हो। वैज्ञानिक मतलब हो कि अगर वो आम दोहरा के सेवन करतो आम के कोई भी पुरुष तो अगर बच्चा विकलांग नहीं पैदा होता। और सामाजिक संदेश हो कि तो भाई जैसे आम के पेड़ कभी नहीं झरो, छाया दो पूरा के सबके जीव जंतु के, तो इसमें तोरा पूरा परिवार के छाया देना हो। देखो कोई ना कोई मैसेज हो। सही खातिर अपन संस्कृति के भी लेके चलिया, संस्कृति के ना छाड़िया, क्या हमने जो पुरखा बनवल है तो बहुत मेहनत से बनवल है। अब आओ है महुआ कि बेटी छुआ के शादी आखिर महुआ से करे। आरो तो गाछ है ना, जाम गाछ है, कटहर गाछ है, नीम गाछ है, हमने यहाँ तो महुए से कहा कर ले ना। महुआ गाछ देखिए हमेशा टकला भय जाए, आम गाछ से गुण किया कभी टकला नहीं तो, लेकिन महुआ गाछ देखे टकली भय जेतो। जखन महुआ फरतो ओकर से पहले एक बार गोटे गाछ के पत्ता झड़ जेतो, ओकर बाद तो नया पत्ता है तो तब जाके महुआ के फर धरतो। यानी ओकर में आम वाला ही गुणवा नको कि पत्ता न झड़तो, महुआ गाछ में सारा के सारा पत्ता झड़ जेतो। ओकर में गुण हो कि महुआ गाछ में हमेशा मिठास रहतो। अब लड़की के संदेश दे समाज के लोग कि देख बाबू, तो ससुराल में जाए के ई महुआ गाछ से तोर खातिर शादी करे हो कि तो जितना एकर में जो मिठास के गुण हो और ई गुणवा तोर में जितना दिन तक रहतो, जब तक रहतो तोर परिवार बढ़िया रहतो। जन दिन तो पिता भए जेबे परिवार दुखाड़ा भए जेबे। एटा तो भए गेलै सामाजिक संदेश। अब एकरो में वैज्ञानिक संदेश है। वैज्ञानिक संदेश ये है ना कि जब कोई बहन यानी कोई बेटी छुआ जब माय बनने वाला रहतो और उस टाइम यदि तो ओकरा महुआ के कोई भी या तो मिठाई या किसी प्रकार से ओकरा बना के खिएबी तो ओकर बच्चा भी मने हष्ट पुष्ट जन्म लेतो और मैयो बच्चा के जन्म देल बाद फिट फाट रहतो। लेकिन अभी देख महुआ लगले बेटी छुआ सब खाए के, माय मौसी सबके, दीदी सबके ओकनी खाए ले छोड़ देलो, बचवा जैसी पैदा भेतो झाड़ फूक ओकर भीनू भेतो, मैया के पानी भीनू चढ़तो। सही लगे कि नहीं? जबकि ना साइंटिफिक प्रमाण है कि यदि वो my बने वाला हो सही समय यदि ओकरा महुआ के मिठैया खिएबी तो ओकर गर्भ से जे शिशु जन्म भेतो ओहो बलगर जन्म भेतो और गिदवा के जन्म देल बाद मैयो ठीक ठाक रहतो। यानी हमने जे भी कल्चर हो जे भी रिवाज हो ओकर कोई ना कोई मतलब हो, बिना मतलब के कुछ भी ना हो। तो सही खातिर अब एते संदेश देबो। ऐसे भी महुआ पीछे वाला तो नहीं है ना, तो अब यदि महुआ बीच के अनबा एगो दुगो खेर दिया कोलियरी में तो धोरा से मार के लोग हाथ बुझाओ। अब यदि महुआ बीच के अनबा तो मिठाई बनाई है और यदि मिठाई बनवे ले भूल गया तो आन के कुड़िया में दे दिया। कुड़ी बुझा तो हमने की ना कहा कुड़ी के कुड़िया कहना जकर में मने जूठा भतवा पनिया दही गाय गोरू के कड़ा महीस कुड़िया कहना। तो आप जितना भी my मौसी है सबिन से हटे हमार प्रार्थना है यदि महुआ चुन के अनबा और यदि मिठाई नहीं बनवे परबा तो आन के कुड़िए दे दिया और डाइक के बर्दन के खिया दिया, लेकिन मर्दन के जिम्मा नहीं दिया। बर्दन के तो भाग तो बरत गिला हाथ पोछ भेतो बलगर भेतो निरन महीना जेठ महीना सान महीना अगहन महीना हमेशा काम है। तो मर्दन के दबा तो सांझक बाद उल्टा अपमान भी करतो, गाली भी देतो, पिटाई भी करतो। बेटा हमने संस्कृति के पाठ लगो, बात समझ में आवा है ना? तो सह खातिर आप तोहनी के डिसाइड करना हो मार खाना हो कि बदलाव करना हो। बदलाव करना हो तो समाज के बीच में खड़ा हुए कि अपन हिस्सा मांग ला कि भाई महुआ तो हमारे हिस्सा में हो। उल्टा ही करना तो सब उल्टा कर, धोती हमरा दे दे लुगा पहन ले ले, उल्टा ही करना तो सब उल्टा कर, आखिरी कमा उल्टा भाव है कि ना? पुरुष के नहीं लगो। अब थोड़ा सा बात करबे कि अभी राज्य में एगो ज्वलंत मुद्दा है 1932 के खतियान। प्रत्येक नौजवान, प्रत्येक गिदर के, प्रत्येक पढ़े वाला के समझना चाहिए और जानना चाहिए कि 1932 के खतियान आखिर का है। जैसे कि मान के चल कोई भी राज बना है या फिर राज छोड़ नहीं कोई गांव है तो मान के चली गांव यदि मुरपा या खुज्जू हमर गांव लगे तो यहाँ यदि एगो देखिए एगो फलेरिया के टैबलेट भी मिला है ना तो ककरा मिला है? जे गांव के लगे। एगो मच्छरदानी भी मिला है तो ककरा मिला है? जे गांव के लगे। हमरा मिलता है? हम आलिए तो जाति से और तोर गांव में मच्छरदानी बटाई रहो और हम मांगबे तो मिलते, भले हमरा मच्छर कतनो काटते मिलते, हमरा ना मिलते क्योंकि हम गांव के ना लगे। एकर मतलब लगे कि अधिकार ओकरे मिलते जे लोकवाई गांव के लगे। मच्छरदानी रो, प्रधानमंत्री आवास रो, मुर्गी सेड रो, बकरी सेड रो, छगरी सेड रो, कुछ भी रो जे भी लाबेते एगो सिलेट बटेते, पेंसिल बटेते या मिठाई बटेते, ओकरे बटेते जे गांव के लगे ओकरे जीते। लेकिन हमने यहाँ कोई नियमे न खो कि गांव के लगे। झारखंड खातिर नियमे न खो कि झारखंड के लगो। अब बताओ यदि कुछ बटेबे करते, मिठाई बटेते, चॉकलेट बटेते या नौकरी, हमने नौकरी बुझाई है, नौकरी यदि यहाँ बटेते सरकार के माध्यम से बटेते माने सरकार नौकरी के सृजन करते तो ककरा देते बताओ? तो यहाँ कोई पहचाने ना है कि घरवा के क्या लगे गाँव के क्या लगे तो ककरा देते। आज यदि मुरपा या कुजू में कोई भी योजना आवा है, कोई भी बंटवा है, कुछ भी मुखिया के माध्यम से या प्रमुख के माध्यम से या जिला परिषद के माध्यम से या विधायक के माध्यम से, तो लाभ ककरा मिला है? जी गाँव के लगे, जी क्षेत्र के लगे। लेकिन झारखंड में रूले न खाए कि झारखंड लगे, झारखंड में कोई नियम है न खाए कि यहाँ के क्या लगे। हियाँ के ओहो लगे जे 1000 साल से रहा है, खेती बाड़ी करा है, और हियाँ के ओहो लगे जे कायल आई गेलै, कोई कोना में एगो जमीन कब्जा कर लेलै, एगो तंबू गाड़ देलै, ओहो झारखंडी भई गेलै। तो से लड़ाई लगे 1932 के खतियान। हमने जितना भी पड़ोसी राज्य है, हमने नाम सुन लो हा, हमने बिहार से तो अलग है लिए, तो बिहार में भी नियम है कि बाहर राज्य के कोई भी व्यक्ति अगर वहाँ फॉर्म भर है तो 10% में ले सकल है, बाकी 90% जो बिहार के मूल वासी लगे, जकर वहाँ पुरखा के खतियान है, जमीन के कागजात है, ओकरे लगे। उड़ीसा जी बा तो वहां तो सीधे लिखल है कि एक तो 7वां क्लास से उड़ीसा पास करिए उड़िया लैंग्वेज में। हुआ तो आरे बहुत टफ सिचुएशन है, हुआ तो कोई दूसरा आदमी जाके फॉर्म भरिए नहीं सकल है, न हुआ के नौकरी छीन सकल है। बंगाल की बात हुआ एक ही लाइन में लिखल है कि एक पेपर आपका बंगाली में होना चाहिए। हर राज्य के कोई ना कोई नियम है। तमिल में जी बात तो तमिल भाषा होना चाहिए, तेलंगाना में जीवा तो तेलुगु होना चाहिए, महाराष्ट्र में जीवा तो मराठी होना चाहिए, लेकिन झारखंड बाबा जी के ढाबा, कोई रूल नहीं, कोई नियम ना हो यहाँ। तो सह लड़ाई लगे कि भाई राज हमर लगे, हमार पुरखा बलिदान दले, जान दले, बलिदान दले, अपन रक्त बहेले, तब जाके हम राज ले लिए। तो सबके हिस्सेदारी का है, जैसन हमर लोग बिहार में जाओ, हमर लोग बंगाल में जाओ, वैसने तो आओ 10% में आओ, 15% में आओ, कि तो 40% आज जे 60 भी है ओकरो में 10-15% ढुकिए जाते फर्जी सर्टिफिकेट बनाई। तो से लगे 1932 के खतियान कि भाई जकर पास यहाँ पुरखा के नाम से खतियान हो ओकर झारखंड लगो, बाकी के अगर ऐसा है जो यहाँ आके रह गए बस गए तो यहाँ के भाषा संस्कृति के अपनाओ। अभी तमिलनाडु गेलै तो एक मामूली सा टेम्पू ड्राइवर कहा है कि नहीं, बड़ा बड़ा अफसर के कहा है कि this is my land, कहा है कि नहीं। जितना भी वीडियो वायरल है तुम देखबे करा, चाहे कर्नाटक जो, कि भाई ये मेरी धरती है, आप यदि मेरी भाषा जानते हैं तो ठीक है, तो सीखे काहे नहीं। बड़ा बड़ा अफसर के धमकाए के कहा है कि आप सीखे काहे नहीं, कन्नड़ काहे नहीं सीखे, तेलुगु काहे नहीं सीखे, मराठी सीखे काहे नहीं। आप सीखिए ना भाई, कौन आपको विरोध किया है। आप सीखिए, अगर यहाँ रह गए हैं, यहाँ बस गए हैं, यहाँ का पानी पी सकते हैं, यहाँ का कोयला चोरी करके बेच सकते हैं, यहाँ का नौकरी कर सकते हैं, यहाँ का भोजन कर सकते हैं, तो भाषा सीखने में क्या दिक्कत है। यहाँ का हो गए हैं तो यहाँ के जैसा होके रहिए, लेकिन यहाँ कोई रूल नहीं। अब यहाँ सर गवर्नमेंट की कह रहा है कि अंग्रेजी के लोकल लैंग्वेज, बताओ अखनी कितना मती मारल गया है अंग्रेजी क्षेत्र। यहाँ मीडिया के बंधुगण है, आप लोग बहुत बुद्धिजीवी वर्ग से आते हैं, आप ही लोग बताइए और मीडिया के माध्यम से संदेश को दीजिए गवर्नमेंट को कि अंग्रेजी लोकल लैंग्वेज कैसे होगा भाई, संस्कृत लोकल लैंग्वेज कैसे होगा, उर्दू हिंदी लोकल लैंग्वेज कैसे होगा। लोकल लैंग्वेज यानी जहां क्षेत्र में बोलल जाए, संथाली, मुंडारी, कुड़माली, नागपुरी, खोरठा, ये सब लोकल लैंग्वेज लगाए जो हिया के अलावा कहीं बोलल ना जाए। आप बहुत जन कहते हैं नया पीढ़ी से एगो सवाल है, बहुत सारा पढ़ल लिखल सब बोलत रहो, जतनी सो कॉल्ड पढ़ल लिखल नहीं, सो कॉल्ड पढ़ल लिखल, जब पढ़ल लिखल कम हो लेकिन तनी ज्यादा मानो कि हम ज्यादा पढ़ लिख ले, वो बोलत रहो कि ठीक है बाहर का जो भाषा है लैंग्वेज उससे क्या दिक्कत होगा और लोकल लैंग्वेज से क्या फायदा होगा। तो ओकरा आराम से हमने बुझलिए कि मान के चल रामगढ़ के ब्लॉक में कोई वीडियो आई गए सरायकेला के, चलू लागे झारखंड के, हमने झारखंड के विरोध नहीं कर लिए कोनो जिला के लागे, लेकिन चूंकि वो हमार भाषा नहीं जाना है, पूर्वी सिंहभूम पश्चिमी सिंहभूम वाला वीडियो साहब हमार रामगढ़ वाला भाषा नहीं जाना है, लेकिन यदि हमार कोई 80-85 साल के दादी अपन कोई काम लेके वीडियो के ऑफिस पहुंच जीते या थाना प्रभारी के यहाँ पहुंच जीते तो बातचीत कैसे करते बताओ। बातचीत भय सकल अपने बीच, जब अपने बीच बातचीत नहीं भय सकल है तो वीडियो साहब या थाना प्रभारी हमार दादी के समस्या के हल कैसे करते, दादी के समस्या के हल करते। या फिर कोई 10वां क्लास के बच्चा या कोई 12-13 साल के लड़का वीडियो यहाँ चल गए कि सर हमको ये समस्या है, वीडियो अगर बात समझिए नहीं रहा तो हल कैसे करते। अब यहाँ की घटना खास करी सवाल अखनी के सो कॉल्ड पढ़ल लिखल भाई सबके जे हमने से पूछत रहे लोकल लैंग्वेज के की मतलब है। अब यहाँ यदि हमार भाषा के बैरियर रहतलै, भाषा के प्राथमिकता रहतलै, तो वीडियो के बगल में एगो रामगढ़ के आदमी ट्रांसलेटर बन के खड़ा रहतलै, यानी एगो नौकरी बीडीओ के बगल में, एगो नौकरी सीओ के बगल में, एगो नौकरी सीआई के बगल में, एगो नौकरी बीएओ के बगल में, एगो नौकरी बीईओ के बगल में रहतलै कि नहीं? ऐसने कलेक्टर के ऑफिस तक रहतलै। डीसी के बगल में दूगो रामगढ़िया, एसपी के बगल में दूगो रामगढ़िया रहतलै कि नहीं रहतलै? यहाँ तो लगो भाषा के मतलब कि आइए डीसी साहब, हम मना नहीं किए क्योंकि आप यूपीएससी करके आए हैं। भैया, आप यूपीएससी करके आए हैं, ऑल ओवर इंडिया में आप कहीं भी जा सकते हैं, लेकिन मेरी माँ आपकी भाषा जानती ही नहीं है, आप कैसे प्रॉब्लम सॉल्व कीजिएगा? तमिलनाडु में जब भी कोई नरेंद्र मोदी या राहुल गांधी भाषण देता है तो की करा है? बगल में ट्रांसलेटर रहा है। ये हिंदी से बोला है, वो तेलुगु से ट्रांसलेट करा है। तो सैनियर एक ब्लॉक लेवल से लेके कलेक्टर के ऑफिस तक अपनी बगल में एक एक ट्रांसलेटर खड़ा रहता है। दादी बात करते रहे अपन भाषा में, संथाली कुड़माली में, वो बीडीओ के समझे तो हिंदी में, अंग्रेजी में। बीडीओ साहब, दादी सेइंग this this. हेटे लगो सो कॉल्ड पढ़ल लिखल दादा साहब, भाषा कर अर्थ हेटे लगो, भाषा के बैरियर हेटे लगो कि जमदिन भाषा के कोई हर कंपटीशन में प्राथमिकता मिल जेतो, तोरा बीडीओ ऑफिस जाए में भी मन लगतो और कलेक्टर ऑफिस भी जाए में मन लगतो कि भाई चल, रामगढ़ के दो ब्लॉक है, फोन करबे, चाय पानी करके दो। हम भी धनबाद जाए है ना, सरवा मन बते न चलतो कि झारखंड में हो कि बिहार में हो। बताओ, धनबाद आज जितना कलेक्टर के ऑफिस खड़ा भेलै, एसपी के ऑफिस खड़ा भेलै या जितना भी बिल्डिंग बन के खड़ा भेलै, सब जमीन झारखंड के। लेकिन जब भी धनबाद के टाउन चल जाइए, फीलिंगे ना भेटो हमने की झारखंड में खड़ा है। कहे न भाषा के बैरियर न हो। तो सही खातिर गवर्नमेंट मुख्यमंत्री के हमने कभी भाषण में मुख्यमंत्री कहा है तो चीड़ लगा है। तो बताओ, हमने कौन खराब कर लिए? कौन खराब कर लिए? अगर मुख्यमंत्री के मुख्यमंत्री हमने कहिए दिलिए तो की खराब कर ली? तोरा भाषा के मतलब नहीं पता हो। और हाले फिलहाल रांची के तोरे एगो अस्पताल में कोई मुंडा समाज के हथिन, अपने बच्चा के लेके इलाज करे गेलै, बचुआ ऐसे मर गेलै। काहे कि ओकर जे बीमारी हलै, डॉक्टरों के कहलिए ने पड़ले हमर की बीमारी है, बुझलिए ने पड़ले हमर गोरवा पीड़ा है, बुझते पीठिया गुरा भेलै, क्या बुझते बुझे पड़ते हमर डणवा पीड़ा है, बुझते? तो हेड लगे भाषा। हर परीक्षा में एग्जाम भाषा से होना चाहिए। भाषा से भेताय तो की हेतै? भाषा के माध्यम से पोस्ट के सृजन भेताय और एकर से की भेतै? सहूलियत भेतै। लेकिन आज पते ना हो, आज बाहरी अफसर आओ हो, ओकर फीलिंगे ना हो। एक इंसान के मदद तबे कराए जब ओकर साथ जुड़ाव रहे, भावनात्मक जुड़ाव। वो हमार भाषा के नहीं समझो, हमार खान पान, हमार रीति रिवाज के नहीं समझो, हमार रहन सहन के नहीं समझो, यानी साफ शब्द में ओकर से हमार जुड़ाव नहीं हो। जब ओकर से हमार जुड़ाव ही ना हो तो हमार खातिर कैसे काम करतो? तखन चल घुस दे। यह यदि हमार लोग बीच के रहतलै, तो हमार जुड़ाव रहतलै, हमार इमोशन के साथ जुड़ाव रहतलै तो काम करे में सहूलियत रहे। तो से बतवा, जब हमने कहा तो लगे तो गिद्रोही नेता बनता ना बनना, तोनी नेता तोनी अच्छा काम कर, हमने पढ़ाई लिखाई करते लिए, लेकिन तोनी ढंग के नहीं कर में तो नेता भी बनते और बंदूक लेके झुमरा पहाड़ से तोनी के निशाना भी बनेबो। की करबो नहीं? यदि हम हाल फिलहाल देख लिया, वो चैनल में चला दिले कि जयराम महतो बयान देता है कि झुमरा के पहाड़ में सरकार बनेगा। अरे भाई, हम तो सिर्फ बोले हैं। आप देखिए, रोंगटा के माध्यम से तीन तीन को बच्चा को मार दिए, जहां जहां कंपनी है तहां मर रहा है। कंपनी के माध्यम से और आपके माध्यम से जब मेरे लोग मर रहे हैं तो हिंसा नहीं है। जब कंपनी के माध्यम से निर्मल महतो मार दिया गया, सुनील महतो जैसे सांसद मार दिया गया, शक्तिनाथ महतो जैसे क्रांति दूत को मार दिया गया, तब वो हिंसा नहीं था। हम कभी बोले हैं, किए कहां? आप हिंसा ले लिए। क्या गलत बोले हैं? हर साल तो हमारे लोग ऐसे मर जाते हैं, कोयला का वर्चस्व मर जाते हैं, आपका कंपनी का धुआं का बीमारी से मर जाते हैं, आपकी गलत नीतियों से आत्महत्या करके मर जाते हैं। जब हमारे लोग मरते हैं तो आपको नहीं दिखता है। इसीलिए हम खुले मंच में कहते हैं कि एक बार वोट से बदलाव कीजिए, होता है तो ठीक है, नहीं तो कितना लोग है जिससे हमको डिस्टर्ब हो रहा है? सीएमडी जीएम वही लोग है ना। 10-5 को नाम गिनिए, 10-5 को गाड़ी पलटिए, हिसाब किताब कीजिए। हम तो मरिए रहा सलट गढ़ है डूब के, ट्रेन साइड के, रोडवे फटाए के, नौकरी नहीं पहले सुसाइड करके, ऐसे तो मरिए रहा। तो भाई, जे हमरा मार रहा है, जकर खातिर हम मार रहा है, एगो दूगो अखनी हिसाब करल जाए, हिसाब बराबर भए जेतै। सही बात है। सिर्फ हमनिए मर रहलिए, जान सिर्फ हमनिए के जाय रहल है, से खातिर कुछ नहीं हो रहल। जब दिन एगो दूगो रिटर्न हेतै ना, एगो दूगो सीएमडी के जीएम के उठा के पटकल जेतै ना, जैसे हमनी के गांव देहात घर में आगि लागि रहल है, हमर खेत में साला पूरा जमीन करिया भए गेलै, तैसने एगो दूगो बेईमान कंपनी में आगि लगतै ना, सबके होश ठिकाना हेतै। बस हम माहौल पैदा करते हैं। आप कीजिएगा उस हिंसा को नहीं देखते, हम सिर्फ बोले हैं तो हिंसा है। बड़ा बड़ा चैनल में चलने लग लोग, जरा मत बोल रहा है झुमरा का पहाड़ में बनाएंगे। हम तो झुमरा कहाँ, पारसनाथ भी बोले हैं, दलमा भी बोले हैं, जहां मूड होगा वहां बनाएंगे। लेकिन एक बार हम लोग भी कानून से बात करेंगे, एक भी हम लोग मत का प्रयोग करेंगे, अगर बदलता है सुधरता है तो ठीक है, हम लोग वेट नहीं करेंगे, क्योंकि हम लोग राज सत्ता करने नहीं आए हैं, सत्ता का सुख लेने नहीं आए हैं, हम लोग बदलाव करने आए हैं। कलम से बदलाव होता है तो ठीक है, नहीं तो जो साधन होगा, लोहा से होगा तो लोहा से करेंगे। जमीन पूरा झारखंड में लुटल जा रहा है, एक लाइन सीधा कह दे तोर जमीन लगो ना कुछ मिलतो, टंगवा लेके भगवा लेके खड़ा भए जो एगो तू कपार में दही सब ठीक भए जेतो। हमने डर डर भाग रही, आज यहाँ काल हमने डर डर भाग रही, कहाँ तक भाग के जमी, जितना दूर भाग के जमी लोग उतना भगे तो सामना कर। जब से जमीन के बात कर ली तो हमें हल्का सा कह दे पारा मधुबन, अभी सबसे ज्यादा अगर हाईरेट जमीन हो तो मधुबन में हो, काहे बताओ, वहाँ गुजराती राजस्थानी के सेठ मरवाड़ी सबके नजर हो, तो वहां की भेलो एगो लोकल झारखंडी लड़का लगाए ओकर एक एगो जमीन है और अरब पतिया कहले की जमीन हमरा दी है तो नहीं देवे तो वीडियो सीओ डीसी तो हमर लगो। अब आइलो हमर यहाँ आइलो, हम कहले देख भाई यदि हमनी एक एक को मुद्दा में यदि एक एक दिन जीवो तो बुझा हमनी के जिंदगी पार भई। तो झारखंड में लगभग 33,000 गांव हो और 33,000 समस्या हो, हमनी जिंदगी 12,000 मात्र 12,000 दिन हो, 33,000 गांव हो, तो बताओ। तो कहलो की करल जाए, हम कहले जाए के दुनिया में टंगवा लेके खड़ा भई जो और एक लाइन कही बप्पो कह दी दूगो में एक एगो बेटा के मने मान के चल एक एगो बेटा हो एगो के मान के चल खोए गेल ओटे उ करले कि देख दादा हम तो अपन आप के मुर्दा मान ले लियो, लेकिन बस हमर जमीन लिए से पहले एगो बलिदान दे दे, दूसरा हमर ले ले जमीन ले ले। आज तक ओकर वहाँ विवाद नहीं भेल, अभी तक विवाद। ई कोई हम फिल्मी घटना नहीं बता रही हो, रियल लाइफ घटना बता रही हो। हमने साफ साफ कर दिया कि हमने कहाँ कहाँ जीवो, हर जगह समस्या हो, सरायकेला में दिक्कत हो, गोड्डा गेलियो गोड्डा में दिक्कत हो, गोड्डा से पार एलियो देवघर चित्रा हुआ दिक्कत हो। बताओ अगर हमने शरीर के चार फड़ा करबे है सकल है तो हमने कहले तो भाई हमने तो हर जगह जाए नहीं पारबो, गेल बाद फिर तोर सामने समस्या है तो समस्या तोर लगो समाधान तोरा करबे तो जन जमीनवा तो लिया खजो दुनिया में टांगा लेके खड़ा भए जो। हर एक लाइन बोली कि सरवा जब जमीने नहीं तो जिन्ना रे की फायदा हो, लेकिन जब जीवे करबो तोरा लेके जीवो। वैसे भी अरबपति लगो अगर दम ना हो एगो लेके जीवो। आज फिलहाल ओकर बाद लड़का ना हमर घर रहले ना फोन करले, एकर मतलब ओकर जमीन सही सलामत है। ओकर बाद हमरा फोन भी नहीं करले ना हमर घर मिले ले आले। तो सह खातिर अगर जमीन के समस्या लगो, सीओ अगर बेईमानी करो तो सीओ के एक टाइम मिला के बात कर, अगर दरोगा लाओ दरोगा से बात कर, जमीन तोड़ लाओ ओकर बाप के नहीं लगे अरे तोर नौकर लगो, सीधा सा बात। बीडीओ रहा सीओ रहा डीसी रहा तोर नौकर लगो। हम नौकर के तो मालिक बने तभी तो ऐसने बतो वो तोर नौकर लगो। और लिखल हो ना डीसी की लिखल अपन दुनिया में आईएएस लिखल हो ना दुनिया में, हम उतना पढ़ल लिखल ना है, लिखल हो ना आईएएस इंडियन एडमिनिस्ट्रेटिव सर्विस लिखल हो, भारतीय प्रशासनिक सेवा। सेवा के माने की भेवा है सेवक, खेलने वाला खिलाड़ी, नाचने वाला नर्तक, सेवा करने वाला सेवक। सेवक भी नहीं कह सकल यह खातिर कि सेवक यानी जो बिना पैसा का सेवा करे ओकरा सेवक कहल जाए, जब पैसा लेके सेवा करे ओकरा नौकर कहल जाए। तो डीसी रो कलेक्टर रो चाहे एसपी रो चाहे बीडीओ रो चाहे दरोगा रो, एखनी पैसा लेके करो पेमेंट मिलो तो एखनी पब्लिक के सर्वेंट लगो। अब इटा पब्लिक ओकरा बताओ तो ओकरा बताए नहीं दही जी हुजूरी करे लगे है सह खातिर मतवे चढ़ जाओ। अब बदलाव जमीन से है तो के रो यहाँ रहे ले के ना आयल है, और बदन में जो खुनिया बह कलेक्टर के बदन में भी है खुनिया बह है, चाहे एसपी रो चाहे दरोगा रो चाहे मंत्री जी रो, बस तोरा डर हो कि जान हमरे जाय सकल है ओकरो जाय सकल है, डर पैदा करना। अब बात है 1932 के खतियान। बहुत सारा ध्यान दलील देतो तर्क देतो कि 1932 के खतियान अंग्रेजों के टाइम के लगो ये आजाद भारत में कैसे मान्य भई सकल हो। ये बतवा भोजन बोलत रहो, बोलो हो ना। कि 1932 के जो खतियान हो ये अंग्रेज के टाइम के लगो, ये आजाद भारत में कैसे माइन भय सकल हो? तो बतिया वह बोलतो जे ढंग से भारत के संविधान के स्टडी नहीं करल हो, जे ढंग से बारीकी से आप संविधान के माने जानो हो, संविधान के सुविधा के जानो हो, उस सवाल के उत्पन्न नहीं कर सकल हो। वह संविधान में 1990 में भारतीय संविधान 66वां संशोधन करते हुए CNT 1908 में बनल है और 3 गो अध्याय, शायद अध्याय 10 और अध्याय 8 और अध्याय 18 के अनुसूची 9 में शामिल करल गया। यह भारत के संविधान, यह आजाद भारत, यह 1990 कब के 1908 के कानून इसी भारत के संविधान में संशोधन करके शामिल किया जा सकता है। तो हम तो 1908 के 24 साल बाद 1932 का बात कर रहे हैं, संशोधन करके काहे नहीं शामिल होगा? 1908 का कानून शामिल हुआ। आज ही देश में अंग्रेजों के कानून नहीं चल रहा है। इंडियन पुलिस एक्ट अंग्रेज के, इंडियन पेनल कोड अंग्रेज के। अभी दादा सब जो पुलिस बनल हो, लेकिन कैसे पुलिस बन गए? ऐसे बन गए कि कोई कानून है ना? तो ये कानून कब के लगे? अंग्रेज के लगे। इंडियन पुलिस एक्ट 1861 के कानून लगे। तो जब 1861 के कानून चल सकल है तो फिर 1932 का नहीं चल सकल है। तो बस एक से पहले की होलो बताओ, हमने के विधायक साहब हलथुन अपनी के नॉलेज ना हले कि हम उत्तर कैसे दिए। आज भी तो हमने से मीडिया के सामना है, ऐसे बात तो नहीं कि मीडिया पढ़े लिखे नौजवान लोग आंदोलन में आया और बाकी लोगों को यही दिक्कत है। अभी हमने के गेल बाद चौक चौराहे में चर्चा तो लड़का ऐसे लगो this that ऐसे ऐसे कहतो, कारण बताओ। यह यदि कोई विधायक के अभी तक ना झारखंड में 4 गो चुनाव भेलै ना, सबसे पहले मधुपुर में भेलै, हाजी हुसैन साहब के बेटा हफीजुल के लोग स्वीकार कर ले, कोई ट्रोल नहीं, कोई विवाद नहीं, कोई चर्चा नहीं। तब जाके राजेंद्र सिंह के बेटा अनूप सिंह विधायक बन गए, कोई चर्चा नहीं, कोई ट्रोल नहीं। बंधु त्रिकी के बेटी नेहा त्रिकी विधायक बन गए, कोई दिक्कत नहीं। विधायक के बेटा विधायक बन गए, कोई दिक्कत ना हो। लेकिन हमने से दिक्कत ही खातिर हो ना कि सरवा अपनी बोला तो ना परफेक्ट बोला तो और खुद ना बाकी लोगों के भी सिखाए दे। एतनी के हमने से दिक्कत हटे हो। बाकी हमने यदि अंगूठा छाप रहते लिए कम पढ़ल लिखल रहते लिए तो हमने कोई चर्चा ना रहते, नखनी के दिक्कत रहते। अब बता तोरा के हम बताए रहा कि डॉक्टर के काम लगो मेडी मने डॉक्टरी करना, विधायक के काम लगो विधि बनाना और विधि विधानसभा में बना है, अपनी सड़क पानी में ही पड़ा लो तो ककरो राग लगते। इसलिए तो हमारे काम बताए रहा, अब तक हमरा नहीं मालूम है कि हमारे काम की लगे। सही बात कहियो। हाल फिलहाल चंदन क्यारी के एगो टीचर के टीम के लिए मुख्यमंत्री यहाँ वो कहला सर प्राइमरी टीचर के कोई मैटर लगला है कि इसको आप आउटसोर्सिंग कर दिए हैं। बोला अरे हमको तो पता नहीं है। मुख्यमंत्री बोले हमको पता नहीं है, यानी अगर कान के नीचे से काम बह रहा है, बस अखनी के दिक्कत है। और हम तो अभी बोला ये कि भाई माननीय मुख्यमंत्री के पिताजी के सम्मान है, विनोद बाबू टेकलाल महतो शिवा महतो से आंदोलन कर ले गुरु जी शिबू सोरेन में, लेकिन जो वर्तमान में माननीय मुख्यमंत्री हो ओकरा झारखंड के दशा, झारखंड के दर्द पीड़ा तकलीफ से कोई मतलब ना है। हम तो यूं बोलत रहिए कि ओकरा कुछ ना है, गाजर और मुरई लेके दी है, या तो मुरई टिके लाल कर दिए गाजर के सादा कर दिए, वो चबाल बात कहने पर तो गाजर कौन सा मुरई कौन सा। इतना कंडीशन खराब है हमने मुख्यमंत्री के, तो की पता चलतो ओकरा पते न हो झारखंड के दर्द कैसे हो। खाली बोलतो कि हम झारखंड का है, आदिवासी मूलवासी का है, और बगल में सुप्रियो भट्टाचार्य, पिंटू श्रीवास्तव, यानी हमने बेवकूफ, झारखंड के लोग बेवकूफ है मैंने बताओ यह कंडीशन। तो सह खातिर जितना भी नौजवान सब एक बार प्रयास करा कि अपन मत के प्रयोग करते हुए, जागरूकता शिक्षा के प्रयोग करते हुए इस राज्य के व्यवस्था में बदलाव करल जाए। और नहीं तो ऐसे तो हर गांव में 2-4 गो गिदर पी खाए के ऐसे बनाए गेला, 2-4 गो पहरिये में जाके सरकार बना बनाए की दिक्कत है। तो गांव बांटो, तो समाज बांटो, तो राज बांटो, बना लतुन की नहीं। हर गांव में 2-4 गिदर बना लतुन, तो जितना बनाल गिदर हो अपनी समय हटे रिक्वेस्ट कराइए कि कोई तो ऐसे अपन खातिर बनाए हुए पिए है, खा है, गंजवा फूके हैं, तो कभी ड्रग्स ले ले हैं, तो कभी नशा कर है, तो कभी दरुआ पिए हैं, तो कभी अपच्चा लेके 200 के स्पीड में चले हैं, ऐसे तो बनाए गए हैं। तो तो भैया ई बेड़ा से कुछ नहीं मिलतो। अगर कुछ भय गलो तो लोग 10 दिन याद कर तो भूल जतो। बेड़ाना ही हो तो 24 के बाद पहरिए जाके बेड़ाई है। अब जे जे लोग गिला हमने के बेड़ाई में योगदान दिला अपने के सब खत्म। और ओकर बाद यदि कुछ भय जतो तो लोग हमेशा याद करतो। देखी रोडे में जबीर महतो के प्रतिमा लगल है, जब तक झारखंड रहते अगर प्रतिमा और ओकर नाम रहते कि तो सही खातिर बेड़ाना ही हो तो राज खातिर बेड़ाना, जान ही देना हो बेकार ही होना हो, कहीं लोग को कि ना जान देना बेकार काम लगो तो राज खातिर दे उटा साकार रह जेते। तो 32 के माना भी बुझे पड़ला, नियोजन नीति भी बुझला। अब थोड़ा सा फिर से वो कल्चरल बात कर रही है, क्योंकि माए मौसी की संख्या ज्यादा है और कल्चरल के रिस्पॉन्सिबिलिटी रखने के लगे, कल्चर के बचाए के रखना तो नहीं को क्या कि पुरुष गुजरात भी जाओ, तेलंगाना भी जाओ, छत्तीसगढ़ भी जाओ, लेकिन घरवा तो नहीं देखा। तो कल्चर ये खातिर बचैया कि कल जे इंसान के भाषा साहित्य की संस्कृति खत्म है वो इंसान खत्म हो जाओ। तो अपन संस्कृति के भी बचाना हो। और हमनी के संस्कृति यदि मने बेकार रहतले हमनी के।